रागनी के माध्यम से दादा पंडित लक्ष्मी चंद ने लिख दिया इस रागनी में कि समझदार और मूर्ख इंसान के अंदर क्या-क्या गुण होते हैं, क्या-क्या डिफरेंस होते हैं। आइए, क्या लिख दिया दादा पंडित लक्ष्मी चंद ने, कैसे लिख दिया इस रागनी के माध्यम से। Hello, hello. Hello. अरे बिन अकल, बिन बुद्धि माणस। हो रे पशु बराबर हो सै। और शेर सांप के डर ते ज्यादा मूरख का डर हो सै। शेर सांप के डर ते ज्यादा मूरख का डर हो सै। और बिन बुद्धि अकल बिन माणस। बिन बुद्धि अकल बिन माणस पशु बराबर हो सै। शेर सांप के डर ते ज्यादा मूरख का डर हो सै। शेर सांप के डर ते ज्यादा मूरख का डर हो सै। बताया प्रेमी सज्जनों कि बिन बुद्धि अक्कल बिन माणस पशु बराबर हो सै और शेर सांप के डर ते ज्यादा मूरख का डर हो सै। दादा ने पहली कली के माध्यम से बता दिया कि किस किस चीज में, किस किस वस्तु में, किस किस प्राणी में क्या क्या समानताएं होती हैं, क्या गुण अवगुण होते हैं। पहली बात के माध्यम से क्या बता दिया? दिखे कागा चाले, हो कागा चाले चाल हंस की। कागा चाले चाल हंस की। अरे अपनी चाल बिसारी। उल्लू गधा भी करना चाहवे कोयल पे सरदारी। उल्लू गधा भी करना चाहवे कोयल पे सरदारी। अरे गधा लदा रे लठ के नीचे, वो गधा लदा रे लठ के नीचे। कोयल बोले प्यारी। रूप हुस्न और जवां रसीली मिलती नहीं उधारी। हे रूप हुस्न और जवां रसीली मिलती नहीं उधारी। लोगो सुघड़ आदमी और चातर न्यारी। सुघड़ आदमी और चातर न्यारी। भगवान का घर हो सै। डर से ज्यादा मूरख का डर हो सै। और शेर सांप के डर से ज्यादा मूरख का डर हो सै। हो, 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 आ, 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 हो, ला, ला, ला। जिया एंटरप्राइजेज, जिसके मालिक हैं आदरणीय प्यारेलाल बोहरा जी, जो अपनी नेक कमाई से 11,000 रुपए मंदिर के लिए और 500 रुपए से हमारी भजन पार्टी का मान और सम्मान करते हैं। एक बार बोहरा जी के लिए जोरदार तालियां हो जाएं, जोरदार तालियां। आदरणीय श्री रमेश मास्टर जी कासिमपुर से, श्री रमेश मास्टर जी कासिमपुर से जो 11,000 रुपए मंदिर के लिए, 11,000 रुपए मंदिर के लिए और 1100 रुपए हमारी छोटी सी पार्टी के लिए। आदरणीय रमेश मास्टर जी 11,000 मंदिर के लिए और 1100 पार्टी के लिए दे रहे हैं। एक बार जोरदार ताली हो जाए गुरु जी के लिए, जोरदार तालियां। आइए, क्या बताया रागनी में? प्रेमी सज्जनों, दूसरी कली के माध्यम से कवि ने बताया कि अगर कोई समझदार मनुष्य, कोई समझदार माणस किसी मूर्ख के साथ भिड़ जाता है तो शायद अपनी बुद्धि भी खराब कर लेता है। दूसरी कली के माध्यम से कवि ने क्या लिख दिया, कैसे बताया? हाँ। दिखे मूरख माणस लाल लालड़ी, मूरख माणस लाल लालड़ी। अरे एक लड़के मां पोते, ओछी संगत, ओछी संगत, देख लड़का लाल बिचारा रोदे। ओछी संगत देख लड़का लाल बिचारा रोदे। अरे ज्ञानी सेती ज्ञानी भिड़ जा, ज्ञानी सेती ज्ञानी भिड़ जा। बात ज्ञान की टोह दे। मूरख सेती, जै मूरख सेती पल्ले पड़ जा, रही सही भी खो दे। मूरख सेती पल्ले पड़ जा, रही सही भी खो दे। अरे नीच पुरुष की संगत के मां, नीच पुरुष की संगत के मां। ना सुख रत्ती भर का हो सै। शेर सांप के डर से ज्यादा मूरख का डर हो सै। शेर सांप के डर से ज्यादा मूरख का डर हो सै। प्रेमी सज्जनों, तीसरी कली के माध्यम से बता दिया दादा ने कि हर गांव, हर शहर में एक ना एक मनुष्य ऐसा होता है जो इधर की उधर करता है, उधर की इधर करता है और उसके बोलने में हमेशा बुराई ही निकलती है। तीसरी कली के माध्यम से दादा ने क्या लिख दिया, कैसे बताया? दिखे मूरख माणस, हो मूरख माणस के बोलण में, मूरख माणस के बोलण में। अरे हरदम टोटा पावे। निंदा चुगली, हो निंदा चुगली करे बुराई, वो माणस खोटा पावे। निंदा चुगली करे बुराई, वो माणस खोटा पावे। अरे अपने आप सराहना कर दे, वो अपने आप सराहना कर दे, वो माणस छोटा पावे। कम खाणा, दिखे कम खाणा और गम खाणा, वो माणस मोटा पावे। कम खाणा और गम खाणा, वो माणस मोटा पावे। अरे करे धर्म प्रचार जगत में, करे धर्म प्रचार जगत में। अरे उसका आदर हो सै। भली कमाई। अरे भले काम में लागे, अरे दान करे धन घटता ना, और ध्यान राम में लागे। ध्यान करे धन ना घटता, ध्यान राम में लागे। अरे जिस पे राजी हो परमेश्वर, जिस पे राजी हो परमेश्वर, वो अच्छा गाम ने लागे। लख्मी चंद भी, श्री लख्मी चंद भी, हो दोनों बख्ता राधे श्याम में।